सेप्टिक ह भले जर्जर हो गे, हो गे, फेर हगइया मन इंचेच हागथे, देख ना। कैमरामैन, येला देखाव थोड़ा से। पूरा सुखा के खाद बन गे टट्टी ह। पूरा आदमी गोबर हरे हे का? हाँ, पूरा आदमी गोबर हरे। तो सही में संगवारी हो, एकर गांव के आदमी मन पूरा दलिद्दर हो गे हे। त संगवारी हो, ये ह सरपंच के पार्ट 3 हरे, जेमे हमन आप मन ल बताबो, सरपंच साहब ह बताही कि अउ का का कार्य हो हे एकर गांव में। त चलो संगवारी हो, सरपंच साहब हमन ल बताही। त चलो सरपंच साहब, आप मन ह बताओ। आप मन ल बता रहे हूँ पिछले हे में कि तरिया ल अटवाना हे, घेरा ला करवाना कहिके। हाँ, हाँ, हाँ। तभे तो अपन मन ह मोटर वोटर फिट करे रहे, तरिया ल अटवात हन, जो अभी लगभग पानी ह। कैमरामैन उधर को दिखाओ। हाँ। लगभग पानी ह 20 फीट तक अटा गे हे। अभी ह, अभी ये महीना भर लग जी पानी अटवा, तो गोदी वोदी करवाना हे। और धीरे धीरे पूरा इसे पूरा घेरा वेरा करवाना हे। तो ये सरपंच साहब, ये लइका मन ह सब घूमत हे, मन ह का बिन काला खोदियात रहिस हे मन ह? ये मन सब पैसा वैसा खोजत हे, और का हे, अपन खजानी खाए बर हो जाथे जुगाड़ पानी, घर में पैसा वैसा नहीं मिले करती तो दे नहीं। हाँ, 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 हाँ। तरिया ल अटवा देन तो सोना चांदी हीरा मोती मिल जाथे। कभी कभी महूँ खुद आथंव भैया खोजे बर, देख ले। तो आप मन ह हमन ला एक गो डेमो दिखाओ सरपंच साहब कि कैसे खोज के, कैसे पा हो सोना चांदी हीरा मोती पैसा वैसा। तो कैमरामैन इधर को फोकस करो, पास लाओ थोड़ा से और। देखिए, अभी 2 रुपये मिल गए थे। हाँ, हाँ, हाँ। ये ह 2011 के हरे। पैसा ऐसा मिलते ये देखो, चमत्कार हो गया। कैमरामैन इधर दिखाओ मेरे तरफ। हे प्रभु! ये देखो, चमत्कार हो गया। ये सरपंच साहब ने पैसा खोज के दिखा दिया है। ये क्या हुआ? गला में पानी आ गया। पैसा इसमें। चलो ठीक है, तो सरपंच साहब, और आप मन ह हमन ला बताहू। ये दे सोना का अंगूठी है जो अभी करिया ये दे, आप मन देख सकते हो, सोना के अंगूठी मिल गए है संगवारी हो। करिया गए है, बिल्कुल। करिया गया है, इसको मांजेंगे, उसके बाद हो जाएगा वो। तो अभिन अभिन बहुत सारा पैसा का प्रॉफिट हो गया है, तो ऐसे में आप अपना संपत्ति बना रहे होगे आप। हाँ, बस ये तो तरिया चला बटवा के पैसा वैसा सोना चांदी मिल जाथे। हाँ। वही पैसा में बड़े बड़े बंगला बना हूँ, मोर घर ला बना हूँ भाई। अच्छा, तो सरपंच साहब, चल हमन ला उ कुछ बताहू आप मन ह। तो सरपंच साहब रुकिए ना, ये पचरी के बारे आप मन ला बताही कि कब के पचरी हरे? ये ह 20 साल पुराना पचरी हरे, जो पार भसक गे तो पचरी पार हो गे, पानी वहाँ तक भर जाथे। हाँ। तो एला पूरा बनवाना है, पूरा पक्के घर बनवाना है। पार ला कौन भसकाए? एला सब ही भैंस वैस वाला मन लान लान के पूरा भसका है। मोला लगथे वो डाहन थोड़ा ज्यादा भसके, तो कैमरामैन चलो उधर जाते हैं, उधर का थोड़ा ज्यादा भसका है, तो आप लोग को हम सीधा उधर दिखाएंगे। तो संगवारी हो, ये जो दिखत है, ये सबसे ज्यादा खोला गे है, आप मन देख सकते हो। कैमरामैन उधर को दिखाओ थोड़ा से, पूरा उधर खोला गया है, पूरा से पीपर पेड़ का पूरा जड़ दिख रहा है। और सरपंच साहब बताइए, इसमें क्या क्या कार्य होगा? ये पूरा ऐसे तीरे तीर घेरा होही। हाँ। और इमे पूरा माटी ला, हाँ, हाँ, हाँ। एक माटी ला पूरा डारबो एमा। और काटबो। और तरिया ल अटवाए के मोरो फायदा है भाई। ये सब मन पी पी के दे फेंके थे सीसी वीसी ला। हाँ, हाँ, हाँ। जो भी भरे हुए पाए है, दारू छ भरा है दे। अभी खुले नहीं है, दुबलत के सील्ड पूरा पैक है का? सील्ड पैक है, पर दारू सड़ गए है दे। संगवारी हो, देख सकते हो कि यहाँ के मंदहा मन ह पी नहीं सके, त इसने फेंक देथे तरिया में। अउ सरपंच साहब, यह तरिया ला अटवाए के बाद, कैमरामैन तरिया को फोकस करो, और तरिया ला अटवाए के बाद आप मन ह कुछ में गोदी वोदी कार्यक्रम करवाना है कुछ? हाँ, करवाना है, पर कचरा चरा भी साफ करवाना है, गहरीकरण करवाना है तरिया ला दे। हाँ। और ये जो प्लास्टिक प्लास्टिक डब्बा, दवाई डब्बा है, जैसे ये डब्बा है, मतलब पूरा ये बीन बान के बेच के पंचायत में पैसा नहीं है, पंचायत ला पैसा बहे करना है। पंचायत के फंड में देना है का? हाँ, यही डब्बा डिब्बी ला बेच के खुद मोला रोजगार गारंटी के पैसा देना है। ऐसे का? हाँ, मतलब ये तरिया के विकास के लिए पैसा तरिया से ही निकल जाही। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। हाँ, हाँ, ठीक। कितने शानदार विचार रखते हैं। तो सरपंच साहब, चलो अभी हमन ला वो पीपर पेड़ के इतिहास के, हाँ, पीपर पेड़ के इतिहास के बारे में बताहू हमन ला। तो सरपंच साहब, आप मन हमन ला ये पीपर पेड़ के इतिहास के बारे में बताओ। ये पीपर पेड़ है, पिछले 500 साल के, 100 साल हो गए हैं पीपर पेड़ ला। हाँ। आप मन देख सकते हो, पूरा जड़ मन पूरा खोखला हो गए है। हमर दादा के, परदादा के, परदादा के। हाँ सरपंच साहब, ये देख सकते हो कि ये बहुत गहरा है, बहुत अंदर तक पूरा एकर जड़ ह लगे हुए है। हाँ। 500 साल हो गए करीब करीब। इमे अजगर सांप रहिस हे, ते पाके तरिया ल अटवा, तब अटवा हन, तब अजगर सांप ला पकड़े हन भाई। हाँ, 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 खैर, हाँ। वो तो पकड़ा चुके हे, वो एक ठो ने पकड़बो ओला बाद में। निकलही तहाँ। अउ एकर बाद ये पेड़ ला कटवाना है कि ऐसे रही है? नहीं, नहीं कटवाना है, पेड़ ला घेरा करके रखना है। पेड़ ला घेरा करके रखना है। हाँ, पिछले 500 साल पुराना पेड़ है भैया, इसको कैसे काट देबो का? अउ सरपंच साहब से हमन ह, अउ आप मन ह कुछु पानी वानी के व्यवस्था या फिर अउ कुछु ओ जहन कार्य होए तेला हमन ला, आप मन ला बताहू त चलो सरपंच साहब। अभी नहाए खोरे बर एक ठन तालाब ला पानी में भर दे हूँ टपाटप। हाँ, त चलो हमन ला सीधा उही तरिया में लेगी सरपंच साहब ह संगवारी हो। त सरपंच साहब, आप मन ह ये तरिया के पानी ला निकाले बर का का व्यवस्था करे हो, ते मन ला हमन ला बताओ। हमन ह तरिया के पानी ला निकाले हन, ओला तालाब में डाले हन। हाँ, हाँ। अउ पूरा अभी बोरिंग के पानी भी, पानी नहीं समस्या हे, भरे भरे बर, नहाए खोरे बर तभी चलत हे। पाइप के जुगाड़ हो चुके हे, त पाइप नवा ला रहे हन, त पाइप ह छोटे हो गए हे। हाँ, हाँ, हाँ। छोटे हे। ये दे पाइप हरे का? हाँ, यही पाइप हरे। अभी सुद्धू पटेल ह पाइप बर गे हे। सुद्धू पटेल ह संगवारी हो, इंकर गांव के जो प्लम्बर के काम करथे, ओकर सुद्धू पटेल नाम हे, मतलब सुद्धू पटेल। वो पाइप ला लाई, तने पाइप ला उमे खुसेरबो। हाँ। अउ खुसेर के वाला डबरी में डारबो पानी ला। त संगवारी हो, हमन ह आप मन ला डबरी ला दिखाबो। त चलो सरपंच साहब। त देख सकथो संगवारी हो, ये जो डबरी दिखत हे, कैमरामैन उधर को दिखाओ आप, ये जो डबरी दिखत हे, ये हा वहाँ के तरिया के पानी ला बोर के माध्यम से, मोटर के माध्यम से यहाँ लाए गे हे। पहली ये तरिया म भूख हड़ताल हो गे रिहिस हे, मतलब पूरा अकाल पड़ गे रिहिस हे, अउ अब एमा पूरा लबालब पानी भरा गे हे। व्यवस्था हो गए, पाइप यहाँ तक आ गए। अब ये दे। पानी ले ही डालबो। अउ यही नहाबो खोरबो, जम्मो गांव के वहीं नीचे नहाही छोटे से डबरी में। अभी फिलहाल जिसने अलवा झोला पथरा लगा दे हूँ। ओकर बाद, हाँ। ये दही में अपन एक एक दिन करके नहा ली की के। अउ बजर हम लोग जुगाड़ वुगाड़ कराबो, पथरा से डालबो रहा। मतलब थोड़ा बहुत पचरी वचरी के निर्माण, हाँ, हाँ, हाँ। होही का? नहाए खोरे बर फिलहाल अभी तरिया बटात हे। गोदी वोदी चढ़ी रोगहा साले हे। तब तक इमे नहाबो कहि के रहना हे का? हमर मन के कहीं कहे के नो हे। त सरपंच साहब, ए साइड घुरुवा जो दिखत हे, एकर जिम्मेदार कोन हे, आप मन ह बता सकथो का? अब ये घुरुवा के कोई जिम्मेदार तो मैं कोई नहीं ठहरा सकूँ, काबर ये घुरुवा के जिम्मेदार खुद हम ही मन हरन। हाँ। हम ही मन ह कचरा ल कर देथन, फेंक देथन रोड तीर में। अब कतको केबे तभो नहीं माने कचरा, कभी कभी मैं खुदे फेंक देथों कचरा ला, दूसरा ला का कहूँ। ऐसे का? त मतलब अपन अंदर में बदलाव चाहिए हमन ला का? हाँ। अब कचरा के अब अगर टंकी वंकी बनाबो, कचरा, सूखा कचरा अलग, गीला कचरा अलग, प्लास्टिक कचरा अलग, और जो बचा से कबाड़ी में तेला अलग, सब चीज के बेहे वेहे बनवाना है अभी धीरे धीरे। बात हो गए नरेंद्र मोदी से। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तो हमारे छत्तीसगढ़ को का बोलते हो? साय, साय। हाँ, साय, साय से वो लोग बात हो गए हैं। ठीक, ठीक। तो वो बोले हैं अभी धमतरी ये है विकास में अभी करना है धमतरी के, ऐसे ही के। तो सरपंच साहब, अभी आप मन ह हमन ला सार्वजनिक शौचालय के बारे में दिखाहू, त कैमरामैन अब हमन सीधा सार्वजनिक शौचालय के पास मिलबो। त संगवारी हो, जाते जाते हमन ला सोसाइटी मिल गे, त हमन ह चलो, आप मन ओ दिन आ रहे हैं त सोसाइटी बंद रहिस हे, अउ अभी सोसाइटी खुल्ला है, त चलो सरपंच साहब, हमन ला सोसाइटी ला दिखाहू। ये दे हमार सोसाइटी है रे। हाँ, हाँ। हमार गाँव के। और ये बढ़िया चावल, शक्कर, गेहूं वेहूं, तेल, हल्दी, मिर्चा सब मिल जाथे। और ये हमार गणेश चावल, तेल, फूल के देवैया। दुकानदार हरे का? दुकानदार हरे। ये हमार तौका टाइप। वजन करथन हम सब वो चीज के। हाँ, ठीक, ठीक, ठीक। चावल कट्टा हरे। हाँ। और ये है शक्कर के कट्टा हरे। और ये नमक कट्टा हरे। अभी हल्दी मिर्चा नहीं आहे। तो संगवारी हो, ये हा जो टंकी दिखत हे, ये हा माटी तेल के टंकी हरे। ये माटी तेल के टंकी हरे। अभी घरों घर में हे आ गए हे वो गैस सिलेंडर। तब से सरकार ह माटी तेल बंद कर दे हे, मिट्टी तेल नहीं मिलत हे, तब इसने परे टंकी हे। परे हे का? हाँ। और सरपंच साहब, ये का हरे पूरा याद हे? ये हा सोसाइटी के रखवारी करैया शेष नाग हई में रहिथे एमा, बूढ़ू में। ओकर आवास हरे का? हाँ। मतलब सरकारी द्वारा इस आवास योजना के द्वारा एला, हाँ, बहुत बनाए एला बनाए गे हे, काबर ये सोसाइटी के देखभाल करथे वह। चोर चिहार से चोर दाला चोरा के झन लेके जाए से के। चल तो सरपंच साहब, हमन ला आप मन ह सार्वजनिक शौचालय ला देखाहू। इही डहर हरे का सरपंच साहब, रास्ता ह? हाँ, इही तरफ हे रास्ता ह दे। ये हरे सेप्टिक हमर गांव के, हाँ, जो बड़े बड़े दर्रा हंदे हे। त संगवारी हो, आप मन देख सकथो कि ये बड़े बड़े दर्रा हंदे हे। त सरपंच साहब, ओ साइड से हमन ला मुहूँ ला दिखाहू, काबर कि ए साइड महाप्रसाद माढ़े हे। सरपंच साहब, चलो हमन ला आप मन दिखाओ ए डहर ओकर मुहूँ ला, सेप्टिक के। ये हरे दे सेप्टिक दरवाजा फटे हे। ये हरे। ये कोन हरे सरपंच साहब? अब का बताबे यार। सेप्टिक ह भले जर्जर हो गे, फेर हगइया मन इंचे छाटथे दे। कैमरामैन, येला दिखाओ थोड़ा से। पूरा सुखा के खाद बन गे टट्टी ह। पूरा आदमी गोबर हरे हे का? हाँ, पूरा आदमी गोबर हरे। सही में संगवारी हो, एकर गांव के आदमी मन पूरा दलिद्दर हो गए हे। कम से कम सेप्टिक के हाल ला तो देखना चाहिए भाई, ओकर बाद हागना मुतना चाहिए का? अब सरपंच साहब, एकर बारे में आप मन अउ का इलाज करो, आप मन बता सकथो? एक बार देखात रहे हूँ, सेप्टिक वैसनेच के वैसनेच, अभी भी वैसनेच के वैसनेच हे। 2024 लग गए हे। 2023 में देखा रहे हूँ, वैसनेच रहिस हे। तो ये सब, अभी भी वैसनेच हे। ये सब के कारण का है सरपंच साहब? एकर इलाज बना काबर नहीं सकत हो आप मन ह? ये सब सेप्टिक के कारण ये हे, हाँ। काबर कि सेप्टिक के निर्माण कार्य करे बर, हाँ, पैसा वैसा नहीं देवत हे सरकार। मतलब सरकार से फंडे नहीं आत हे। हाँ, पहली भूपेश बघेल रहिस हे, अब विष्णु साय साय आ गए हे। हाँ, हाँ, हाँ। अब वही दे दे साले पैसा वैसा। हाँ, चल ठीक हे। अब दे दी तब सेप्टिक वेप्टिक ला बनाबो। हाँ, संगवारी हो, सरपंच साहब हा पिछले बार ही हमन ला दिखाए रहिस हे, जे हा शिवलिंग के निर्माण होत रहिस हे, त ओकरे जो कार्य होय रहिस तेकर अभिन का ओकर प्रोग्रेस हे, तेला हमन ला सरपंच साहब ह बताही अउ दिखाही। त बताइए सरपंच साहब। अब का हे? ये अपन तरिया हो गए, आदमी मन इही नहाही खोरही। अउ वहाँ से नहा खोर के लोटा में पानी ले जाके शंकर भगवान के ऊपर डालही। जो अभी कॉलम खनाइस हे, ते बीम, हाँ, कॉलम वालम खड़ा हो गए हे। कैमरामैन, इसको दिखाओ, ये दे पूरा ईटा वीटा आ गया है। ईटा, ईटा घलो खेदे आ गए हे। अभी ये ईटा है, 400 ईटा हवे, अभी वो ईटा ही। हाँ। अपन यहाँ से बनाएंगे दे, बनाबो एला। मतलब वो तरिया जो दिखत हे, वहाँ से सीधा नहा के आही और सीधा पानी लेके। हाँ, एती सीधा, ओमे सीधा चढ़ाही पानी। हाँ। ठीक, ठीक, ठीक। त संगवारी हो, देख सकथो, पिछले बारी कॉलम खनाए रहिस हे, अभी बीम लग गए हे, अउ ईटा वीटा सब जोड़ई शुरू होए के बाद अब अगला बारी आप मन ला अउ जितना भी कार्य होही, वो हमन दिखाबो। त संगवारी हो, आज के वीडियो में अतनी हमन ह आप मन ला दिखाए हन, अउ बाकी जो कार्य होही, ओला हमन आप मन ला अगला वीडियो में दिखाबो।